Good afternoon, students. तुस सारें गी इक बारी परतियै राश्ट्री तौरा पर कंजकें दिंदियां मतियां मतियां मुबारखां। Very good afternoon to all. अज्ज जि'यां तुस सारे जानदे ओ कि अस जिस उपलक्ष पर किट्ठे होए दे आं, जिस मौके गी अस मनाने आस्तै, जिस ध्याड़े गी अस होर चार चन्न लाने आस्तै किट्ठे होए दे आं, ओह्दे बारे च में हून एह् कार्रवाई जेह्ड़ी ऐ बच्ची हर्षा गी गै सौंपदे होई कि जे ओह् उस कार्यक्रम गी अग्गें खूबसूरती कन्नै नभा, दिन्नी आं। हर्षा, अगर तुसें ज्वाइन कीते दा, सुना करदे ओ बच्चे, तुस इस कार्यक्रम गी जेह्ड़ा ऐ अग्गें चलाओ। ते इक इक करियै अस पत्ते खोलदे जागे कि इस जो साढ़ा किट्ठे होने दा मेन मकसद केह् ऐ डोगरी डिपार्टमेंट दा अपने बच्चें कन्नै, और अस केह्ड़े विशे पर जेह्ड़े लेइयै गल्ल करन जा करने आं। हर्षा। खु'ल्ले शमान च उच्ची उडान ने धियां, हर माऊ बब्बै दा सम्मान ने धियां। अगर हीरा होंदे ने पुत्तर, ते सुच्चा मोती होंदियां ने धियां। स'जा नेईं, सुपना होंदियां ने धियां, बगान्ने च अपनियां होंदियां न धियां। तुसें सारें गी नमस्ते, मेरा नाम हर्षा शर्मा ते अज्ज तुस सारें गी मेरी तरफा कंजकें दे ध्याड़े दियां मती मती मबारखां। अज्ज दा ध्याड़ा धियें दे नांऽ पर मनाया जंदा ऐ। 1000 फुल्ल चाहिदे इक माला बनाने आस्तै, 1000 दीए चाहिदे इक आरती सजाने आस्तै, 1000 बूंदां चाहिदियां समुंदर बनाने आस्तै, पर इक धी गै बथ्हेरी ऐ घरै गी स्वर्ग बनाने आस्तै। हून में सद्द दिन्नी आं साढ़े प्रोफेसर गंगा शर्मा मैडम होरें गी कि जे ओह् साढ़े कार्यक्रम दी शोभा बधान, अपने विचारें कन्नै सारें दा मनोबल बधान। मैडम जी, तुं'दा माइक म्यूट। शुक्रिया। में अपनी गल्ल रक्खने शा पैह्लें अपने कालेज दे प्रधानाचार्य डाक्टर एस पी सारस सर हुंदा मता मता शुक्रगुजार करना चाह्न्नी आं जे ओह् असेंगी हर मौके अग्गें बधने आस्तै, बोलने आस्तै, किश ना किश समारोह् जेह्ड़े करने आस्तै साढ़ा मनोबल बधांदे रौंह्दे न। अज्ज किश इक कारणें कारण ओह् साढ़े कन्नै ज्वाइन नेईं करी सके न, ते फिर बी उं'दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े कन्नै बराबर गै बने दा ऐ। में तुसें सारे बच्चें गी इक बारी परतियै अज्ज दे इस खुशनसीब मौके दियां, मुबारक ध्याड़े दियां, कंजकें दे ध्याड़ा अगर आखङ तां जेह्ड़ा राश्ट्री तौरा पर नेशनल गर्ल चाइल्ड दे रूप च मनाया जंदा ऐ, और अस डोगरे इसी कंजकें दा ध्याड़े दे रूप च जां कंजकें दे दिन दे रूप च मनाचै ते साढ़े आस्तै बड़ी होर बी मती गर्व दी गल्ल होग। ते इस करियै में अज्ज तुसें गी राश्ट्री कंजकें दे दिन दे मौके पर तुसें सारी कंजकें गी मतियां मतियां मुबारखां दिन्नी आं। ते एह्दे कन्नै गै एह् उम्मीद बी करनी आं जे तुस बी कंजकें दे रूप च अग्गें औने आह्ली कंजकें गी इ'यां गै बधांदे रौह्गे, उं'दा मनोबल जेह्ड़ा ऐ बधांदे रौह्गे। प्यारे बच्चो, तुसें जि'यां सारें गी पता ऐ जे कंजकें दा दिन मनाने दी जेह्ड़ी नौबत ऐ ओह् की आई, अस क्यों इस दिन पर जेह्ड़ा ऐ ओह् किट्ठा होआ करने आं, इसी मना करने आं, इसी बधा करने आं, ते एह्दे पर अज्ज गल्लबात करने आस्तै अज्ज मुड़ियै चर्चा लेइयै, निक्की हारी चर्चा लेइयै अज्ज सारे इक समारोह् दे रूप च, इक थाह्र वर्चुअल गोश्ठी दे रूप च जेह्ड़े इकट्ठे होए आं। ओह्दा कारण ऐ कि जे कुड़ियां न, उं'दे पर जेह्ड़े होने आह्ले अत्याचार न जां उं'दे जेह्ड़े अधिकार न, उं'दे कन्नै बी, उं'दे लेई बी ओह् अज्ज इन्नियां सोह्गियां नेईं न, उं'दे आस्तै बी ओह् अज्ज इन्नी जानकारी नेईं रखदियां न। इक कुड़ी होना किन्ना जरूरी ऐ, इक धी जम्मने पर जेह्ड़ी खुशी पैह्लें नेईं मनाई जंदी ही, अज्ज बी ओह्दे च इन्ना फर्क जेह्ड़ा ऐ नेईं पेदा ऐ। मते पढ़े लिखे दे मां प्यो बी जेह्ड़े न, धी जम्मने पर जेह्ड़ियां न, मते चाऽ, मते खुशियां जेह्ड़े न, अज्ज बी नेईं करदे न, अज्ज बी नेईं मनांदे न। पर एह्दा मतलब एह् निं ऐ कि सारे गै नेईं मना दे। मतलब किश इक मां प्यो, कुड़ियें गी जागरूक होना बड़ा जरूरी ऐ। तुसें गी पता होना चाहिदा कि अज्ज 24 तरीक ऐ, 24 जनवरी, और राश्ट्री कंजकें दा दिन जेह्ड़ा ऐ, ओह् 24 जनवरी गी गै मनाया जंदा। क्यों मनाया जंदा, एह्दे बारे च साढ़े बच्चे अग्गें जाइयै बी चर्चा करङन। पर किश इक चीजां तुसें दस्सी ओड़ां, क्योंकि साढ़ी जेह्ड़ी पैह्ली जेह्ड़ी प्रधानमंत्री रेही, इंदिरा गांधी होर, उ'नें जेह्ड़ी शपथ लैती ही 1966 च लैती ही, ओह् 24 जनवरी गी गै लैती ही। इस करियै सरकार पासेआ 24 तरीक गी जेह्ड़ा ऐ, 24 जनवरी गी गै जेह्ड़ा ऐ, ओह् कंजकें दे दिन दे नांऽ पर मनाने आस्तै शुभ ध्याड़ा जेह्ड़ा ऐ, ओह् मुबारक कीता गेआ हा। इस ध्याड़ा दा मतलब ते इस ध्याड़े दा मकसद उसलै होर बी बधी गेआ जिसलै महिला विकास मंत्रालय ने 2009 कोला इसी लगातार मनाने आस्तै जोर भरेआ ते लगातार एह् अदूं दा गै बक्ख-बक्ख थीम गी लेइयै मनांदे बी इसी बक्ख-बक्ख डिपार्टमेंट जेह्ड़े न, ओह् आ करदे न। पर इक महिला परेड कालेज दी इक अध्यापक होने दे नाते, इक उत्थुआं बतौर तुसें गी तुं'दा साथी होने दे नाते, इक अगुआ होने दे नाते, इक अगर महिलाएं दा कालेज ऐ ते उसलै एह् दायित्व होर बी बधी जंदा हा जे साढ़ी कुड़ियें गी, चिड़ियें गी बी पता होना चाहिदा जे कुड़ी होने दा म्हत्तव केह् ऐ, कुड़ी होने दे किश ओह्दियां जिम्मेदारियां केह् न, ते उसी अपने अधिकारें दे प्रति किन्ना सोह्गा, किन्ना जागरूक होना चाहिदा। जि'यां तुसें गी सारें गी पता ऐ ते जां केइयें गी नेईं बी पता होई सकदा कि जेह्ड़ा कुड़ी ऐ जां इसी मनाने दा जेह्ड़ा कंजकें दा दिन ऐ, ओह् इस करियै बी मन्नेआ गेआ हा कि पैह्लें कुड़ियें कन्नै जेह्ड़ा भेदभाव होंदा हा, ओह् बड़ी मते हद्द तक्कर होंदा हा। पैह्लें जां कुड़ी गी जन्म निं लैन दित्ता जंदा हा, जे जन्म लैंदी ही, ओह्दे बाद उसी रुट्टी गै उस तरीके कन्नै नेईं दित्ती जंदी ही। मुड़े कुड़ी च जेह्ड़ा ऐ फर्को फर्की दा भेद जेह्ड़ा ऐ, ओह् उ'आं गै बराबर चलदा रौंह्दा हा। फर्को फर्की बी ते होंदी गै ही, पर ओह्दे बाद जेह्ड़ा रवाज चलेआ, ओह् केह् चलेआ कि कुड़ियें गी निक्की निक्की उमरी च गै ब्याही दित्ता जान लगी पेआ। जि'यां तुसी अज्ज बी दिखदे ओ, केई ऐसे सीरियल न जि'यां कलर्स चैनल पर तुसी दिखदे ओ कि बालिका बधू जनेह्, जेह्दे च अज्ज बी राजस्थान दे केई होर इलाकें च निक्की निक्की कुड़ियें गी जेह्ड़ा ब्याह्ने दा रवाज जेह्ड़ा ऐ, असेंगी सामनै लभदा ऐ। तुसी राजस्थान दा इलाका गै छोड़ो, तुसी अपने अगर जम्मू प्रदेश जां डुग्गर प्रदेश जेह्दे च असी रवा करने आं, इत्थै गै तुसी अगर नजर मारगे अग्गें पिच्छें, अपने हल्लै म्हल्लै, अपने रिश्तेदारें दे गुआंढ च, जां कुतै बी तुसी अगर इक सोसाइटी दा नुमाइंदा होने दे नाते अगर तुसी नजर मारदे ओ, तुसी बी दिखदे ओ केई तरह दे जुल्म जेह्ड़े न, ओह् अज्ज बी इक महिला गी बर्दाश्त करने पवा करदे न। ओह् जां ते ओह् अपने अधिकारें दे प्रति प्रॉपर तरीके नै जागरूक नेईं ऐ, जां ते उसी जेह्ड़ा ऐ इंसाफ नेईं थ्होआ करदा ऐ। केई समस्यां, केई तरीके दियां परेशानियां चा अज्ज इक महिला गी जेह्ड़ा ऐ ओह् निकलना पौंदा ऐ, गुजरना पौंदा ऐ, दो चार होना पौंदा ऐ। महिला ओह् भाएं साढ़े इक कंजक दे रूप च ऐ, साढ़ी मां दे रूप च ऐ, धी दे रूप च ऐ, भैनू दे रूप च ऐ, भरजाई दे रूप च ऐ, कुसै भरती दे रूप च ऐ, कुसै बी रूप च गै, असेंगी ओह्दे कन्नै दो चार होना पवा करदा ऐ। असेंगी मतलब सारें गी निं, लेकिन फ्ही बी 100 पिच्छें 75% जेह्ड़ियां न, ओह् अज्ज बी सफर करदियां न। ओह् गल्ल बक्खरी ऐ, किश आखी ओड़दियां न ते किश मूंह सीयै सारी उम्र तक ओह् जरदियां रौंह्दियां न। एह् ध्याड़ा असेंगी कुड़ियें गी, कंजकें गी उं'दे इक कुड़ी दे जन्म लैने आस्तै प्रेरित करदा ऐ कि कल्लै गी इक सृष्टि दा चक्कर चलाने आह्ली जेह्ड़ी ऐ, ओह् नारी ऐ। नारी गै सृष्टि दा चक्कर चलांदी ऐ। ते कल्लै गी तुसें गै, तुसें बच्चें गै अग्गें जाइयै इक सृष्टि दा निर्माण करना ऐ, ओह्ड़ा चक्कर गी तुसें गै चलाना ऐ। होई सकदा कल्लै गी आने आह्ले समें पर तुं'दे पर बी एह् दबाऽ पैदा होऐ जे कुड़ी गी जन्म नेईं देना, क्योंकि आखर कुड़ी गी जन्म देने आस्तै, कुड़ी गी केह्, जागत गी जन्म देने आस्तै, सृष्टि दे चक्कर गी चलाने आस्तै इक औरत गै सामनै आंदी ऐ। ते कल्लै गी तुसें बी इस पायदान पर जिसलै तुं'दी प्रमोशनां होङन, तुसें होर उस समें पर पुज्जगे, उस उम्र दे पड़ाऽ पर पुज्जगे, ते तुसें बी उस जेह्ड़े दौर चा गुजरना ऐ। ते कुड़ी दे जन्म पर तुस खुशियां मनाओ। कंजकें दा दिन मनाने दा डोगरी डिपार्टमेंट दा उद्देश्य, मेरा उद्देश्य बस इ'यै हा कि कुड़ियां जि'नें कल्लै जाइयै अग्गें सृष्टि दा निर्माण करना, इसदे बाद्धे विकास आस्तै कम्म करना, बाद्धा विकास आस्तै कम्म करने दा मेरा उद्देश्य ऐ। जिसलै इ'नें अपने बच्चें दी पालना पोशना करनी ऐ, उस फ्यूचर गी ध्यान च रखदे होई, उस भविक्ख गी ध्यान च रखदे होई कि अगर असें एह् दिन अज्ज मनाए दा होग, ते जिसलै कल्लै गी तुं'दी गोद च इक अच्छा देहा बच्चा, बच्ची दे रूप च खास करियै खेढग, ते तुसी बी एह्दी होर खुशी मनागे। एह् ध्याड़ा जेह्दे उपलक्ष पर अस किट्ठे होए आं, ओह् तुसें गी चेता औग कि असी नेईं, अगर खुशी कन्नै असें इसी मनाए दा होग, ते तुस बी उसी उस तरीके कन्नै, उस दिन गी, जेह्ड़ा में शायद नेईं दिक्खना थुआढ़े कन्नै, पर तुसें हर कुसै ने दिक्खना ऐ, तुस उसी शैल तरीके कन्नै मनाई सकगे। और मनाना गै नेईं, कुड़ियें दे केह् केह् अधिकार न, केह्ड़ियां केह्ड़ियां स्कीमां सरकार पासेआ चलाई गेदियां न, केह्ड़े केह्ड़े कुड़ी पर जुल्म होन ते उ'नेंगी बर्दाश्त नेईं करने चाहिदे, उ'नेंगी ओह्दे उप्पर लड़ना चाहिदा, आवाज चुक्कनी चाहिदी। आवाज चुक्कने दा मतलब एह् निं ऐ कि तुस अपने अधिकारें दा गलत इस्तेमाल करो ते गलत तरीके नै आवाज चुक्को। आवाज चुक्कने दा मतलब ऐ जेकर थुआढ़े कन्नै किश गलत होआ करदा ऐ, ओह् गलत जेह्ड़ा ऐ उसी बधन निं देओ, ओह्दे पर आवाज चुक्को। ओह्दे आस्तै साढ़े किश कनून बी हैन, ओह्दे आस्तै सरकार पासेआ चलाई गेदियां बड़ियां सारियां स्कीमां बी हैन। उ'नेंगी, तुसेंगी जरूरत ऐ उ'नें सारे अधिकारें दे प्रति सोहगा होने दी, ताकि थुआढ़े विचारें दा, थुआढ़े जेह्ड़ी ऐ थुआढ़े भाव न, उं'दा कोई जेह्ड़ा ऐ ओह् नजायज फायदा निं लेई सकै, कोई बी थुआढ़ा जेह्ड़ा तुसेंगी कमजोर, अबला उस तरीके कन्नै नेईं समझी सकै। नारी गी दे अंदर इक सशक्तिकरण दी भावना जेह्ड़ी ऐ ओह् प्रबल होनी चाहिदी, जागरूक होनी चाहिदी। और तुसें जेह्ड़े जिसलै तुसी, और एह् जेह्ड़ी शुरुआत ऐ तुसें अपने घरै चा गै करनी ऐ। घरै शा कि'यां करनी ऐ? बड़े सारे लोक जेह्ड़े न नारी सशक्तिकरण, नारी सशक्तिकरण दी रट्ट लांदे न, पर असल च किश निं करदे, असल च होंदा किश निं। ओह्दा कारण केह् ऐ? ओह्दा कारण ऐ इक नारी, आपूं इक नारी। जिन्ने चिर नारी, इक नारी पिच्छै दूई नारी, दूई नारी पिच्छै त्री नारी, त्री नारी पिच्छै चौथी नारी, इस तरीके कन्नै नेईं खड़ोग, यानी इक युनिटी नेईं बनाङन, इक गठन च कम्म नेईं करङन, उन्ने चिर तक्कर पुरुष ने उं'दा जेह्ड़ा ऐ नजायज फायदा लैंदे रौह्ना ऐ। क्योंकि गल्ल कौड़ी जरूर लग्गै, पर सच्च ऐ, इक नारी गी थल्लै सुट्टने आह्ली बी नारी ऐ, इक नारी गी उप्पर तक्कर पजाने आह्ली बी नारी ऐ। ते जरूरत ऐ नारियें गी अपने अधिकारें दे प्रति सोहगा होने दी, अपने अधिकारें दा स्हेई इस्तेमाल करने दी, ओह्दा नजायज फायदा नेईं लैने दी, पर नारी सशक्तिकरण दा स्हेई स्हेई ज्ञान जेह्ड़ा ऐ तुसें सारें गी होना चाहिदा। और इसी तुसें अपने तक्कर गै निं रक्खना, इसी तुसें जेह्ड़ा ऐ जन जन तक्कर पजाना ऐ। एह्दे आस्तै गै में अपने विचारें गी विराम देने दे कन्नै कन्नै तुसें गी अपनी इक लिखी दी कविता सनान लगी आं। इस कविता दा शीर्षक ऐ कुड़ी जागत। यानी के हर कुसै दा इ'यै मकसद होंदा ऐ कि साढ़े घर जेह्ड़ा ऐ जागत गै होना चाहिदा। और तुसी अज्ज बी समाज च दिक्खी लैओ, कुसै दे घर जागत होऐ ते किन्ने ढोल नगाड़े बजदे न, किन्नी खुशी होंदी ऐ। ते जे कुसै दे घर कुड़ी जन्म लैंदी ऐ ते मुबारख दिंदे बी डर लगदा ऐ। ते असीं बल्लै गै डोल उ'नेंगी खुश करने आस्तै आखने आं, "महाराज, मुबारख ऐ, थुआढ़े घर लक्ष्मी आई दी ऐ।" पर अस एह् गल्ल कदें निं आखदे कुसै घर जागत होऐ, "महाराज, मुबारख ऐ, थुआढ़े घर गणेश जम्मे दा ऐ।" जां कदें निं आखदे, "थुआढ़े घर विष्णु होर आए दे न।" अस ते आखने, "मुबारख ऐ महाराज, क्या बात ऐ, लेआओ लड्डू खलाओ, जागत आए दा ऐ।" ते जेकर कुड़ी जम्मै, अस कैह्ली आखने, "महाराज, देवी आई दी ऐ।" देवी क्यों आखा ना भई? कुड़ी आखो ना, "साढ़े घर कुड़ी होई दी ऐ", फकर कन्नै आखो ना। इस करियै इं'दा जेह्ड़ा फर्को फर्की ऐ, अज्ज बी साढ़े समाज च उ'आं गै चला करदी ऐ। एह्दे बारे च गै किश इक पंक्तियां लिखी दियां न, मेद करनी आं तुसें गी पसंद आङन। दिक्खो, सारे चांह्दे न इ'यै, दिक्खो, सारे चांह्दे न इ'यै जे घर साढ़ै जागत गै होऐ। दिक्खो, सारे चांह्दे न इ'यै जे घर साढ़ै जागत गै होऐ। खाने गी भामें कक्ख निं थ्होऐ, कम से कम कुला दा नांऽ गै चलग। साढ़े पिच्छों अंदर दीया ते बलग। कुड़ी ने जम्मियै देना बी केह्? कुड़ी ने जम्मियै देना बी केह्? छड़ी राखी नुहाड़ी बक्ख कुला दा थे। जागत जम्मने कन्नै गै कुला दी शोभा ऐ बधदी। जागत जम्मने कन्नै गै कुला दी शोभा ऐ बधदी। कुड़ी ते म्हेशां मसीबतें च ऐ त्रटदी। इस्सै करी, इस्सै करी कुड़ी जम्मना चांह्दा निं कोई। जेकर जम्मी पवै तां फुट्टी फुट्टी पौंदे न रोई। जि'यां जागतें ने जमदे गै देना होऐ उ'नेंगी सुर्गै दा झूटा। जि'यां जागतें ने जमदे गै देना होऐ उ'नेंगी सुर्गै दा झूटा, लाई देना होऐ उ'नेंगी नोटें दा बूटा। इ'यां भाशन बेटी बचाओ अभियान पर दिंदे न सारे। इ'यां भाशन बेटी बचाओ पर दिंदे न सारे। असल च करदे निं किश, छड़ा लांदे न लारे। इस्सै बदौलत अज्ज कुड़ियें दी गिनतरी जा'रदी ऐ घटदी। गौर फरमाएओ, इस्सै बदौलत अज्ज कुड़ियें दी गिनती जा'रदी ऐ घटदी, जागतें दी केई गुणा जा'रदी ऐ बधदी। जिंदे जम्मने छड़े जागत, ओह् बड़े गै खुश। जिंदे जम्मे छड़े जागत, जिंदे कुड़ी निं होई, सिर्फ दोऐ मुड़े होई गे जां चार मुड़े होई गे, ओह् बड़े गै खुश। सोचियै जिंदे कुड़ियां, उ'नेंगी लग्गे दे न दुख, पर असल च सच्च तौले जाना ऐ लब्भी। पर असल च सच्च तौले जाना ऐ लब्भी। जिसलै पासा एह्कड़ा गेआ इत्थै पलटी, उसलै गै अक्खां खु'ल्लनियां सारें दियां। उसलै गै अक्खां खु'ल्लनियां सारें दियां, जेल्लै कड़माई तुप्पने लेई जंघां हुट्टनियां रवारे दियां। फ्ही बिरले गै कुसै दे जागतै नै ब्होना, फ्ही बिरले गै कुसै दे जागतै नै ब्होना, मते हारें ते इत्थै कुआरे गै रौह्ना, नजारा फ्ही गै औना दिक्खियै। नजारा फ्ही गै औना दिक्खियै, जागत कुआरे कुला गी कि'यां बधांदे, जागत कुआरे कुला गी कि'यां बधांदे, थे होने शा उसी कि'यां ओह् बचांदे। जेकर चांह्दे ओ तुस घरा गी थे शा बचाना, जेकर चांह्दे ओ तुस घरा गी थे शा बचाना, कुड़ियें दे जन्म पर बी जश्न तुस मनाओ ना। मां दुर्गा दे इस रूप गी, मां दुर्गा दे इस रूप गी टैस्ट कराइयै मरोआओ ना। सनेहा एह् गंगा दा घर घर पजाओ ना। थे होने शा कुलें गी बचाओ ना, थे होने शा कुलें गी बचाओ ना। इत्थै जंदे होई तुसेंगी इक चीज होर दस्सना चाह्ङ, हर घर दे म्हौल च जिसलै बी कोई गल्लबात इक आदमी आसेआ कीती जंदी ऐ, उसलै ज्यादातर ओह् गाली गलोच गल्ल करदा ऐ और ओह्दे च धी भैन दा नांऽ कुसै ना कुसै रूप च आई जंदा ऐ। जेकर तुसी वाकया नारी सशक्तिकरण गी लेआना चांह्दे ओ, जेकर तुस वाकया कुड़ियें गी, खास करियै एह् गल्ल आखना चाह्ङ, अपने अधिकार आस्तै खड़ोना चांह्दे ओ, सारें शा पैह्लें अपने भ्राऊ दे मुंहा, अपने प्यो दे मुंहा, अपने हल्लै म्हल्लै जेह्ड़े थुआढ़े रिश्तेदार न, उं'दे मुंहा गै कुड़ियें दियां गालां, मां भैन दियां गालां बंद कराओ हां। जिसलै तुस एह् गल्ल करी जागे ना, फिर में समझी जाङ कि वाकया तुसी जेह्ड़ा ऐ अपने आस्तै खड़ोते ओ, अपने रूप गी बचाने आस्तै खड़ोते ओ, कंचक दे म्हत्तव गी समझाने आस्तै खड़ोते ओ। शुक्रिया। Thank you, ma'am. अच्छा। Thank you, ma'am. धन्नवाद, मैडम जी। जीने दा उसी बी हक चाहिदा, उसी थोह्ड़ा जेहा प्यार चाहिदा। जन्म कोला पैह्लां ना धियें गी मारो, कदें ते अपने मन च विचारो। केह् पता उ'ऐ बनी जान जीने दा स्हारा, डुब्बे गी थ्होई जा किनारा। हून में साद्दा दिन्नी आं तन्नू चारक होरें गी कि ओह् कंजकें दे ध्याड़े दे विशे उप्पर लोऽ पान। नमस्कार, मेरा नांऽ तनु चाड़क ऐ। पैह्लें ते तुस सारें गी राश्ट्री कंजकें ध्याड़े दी मती-मती मुबारक ऐ। अज्ज में तुसें सारें गी राश्ट्री कंजकें ध्याड़े उप्पर किश सनान जा दी आं। राश्ट्री कंजकें ध्याड़ा हर साल 24 जनवरी गी मनाया जंदा ऐ। इस ब'रे भारत अपना 14मां राश्ट्री कंजकें ध्याड़ा मना दा ऐ। राश्ट्री कंजकें ध्याड़े दा इतिहास। हर साल भारत च राश्ट्री कंजकें ध्याड़ा 24 जनवरी गी मनाया जंदा ऐ। पैह्ली बार भारत च राश्ट्री कंजकें ध्याड़ा 24 जनवरी 2009 गी मनाया गेआ हा। इस ध्याड़े दी शुरुआत 2009 गी महिला एवं बाल विकास मंत्रालय द्वारा कीता गेआ हा। इक खास वजह दे कारण हर साल 24 जनवरी गी एह् ध्याड़ा मनाया जंदा ऐ। एह् खास वजह एह् ऐ जे 24 जनवरी गी 1966 च भारत दी पैह्ली प्रधानमंत्री दे रूप च इंदिरा गांधी ने शपथ लैती ही। इस कारण राश्ट्री कांग्रेस पार्टी ने 24 जनवरी गी भारती इतिहास, महिला सशक्तिकरण ते लैंगिक समानता गी बढ़ावा देने लेई इस दिनै गी राश्ट्री कंजकें दिवस दे रूप च चुनेआ हा। उद्देश्य। राश्ट्री कंजकें दिवस दा खास उद्देश्य इ'यै ऐ जे असेंगी अपनी धियें गी उं'दे अधिकारें आह्ली बक्खी जागरूक करना ऐ। इस ध्याड़े केईं सारे अभियान ते कार्यक्रम आयोजित कीते जंदे ऐ ताकि लोकें दी सोच च अस बदलाव आह्नी सकचै ते कुड़ियें कन्नै होआ दे भेदभाव गी खत्म कीता जाई सकै। इस ध्याड़े दा उद्देश्य इ'यै ऐ जे अस अपनी कुड़ियें गी उं'दी पढ़ाई, सेह्त ते रोजगार आह्ली बक्खी जागरूक करचै ताकि उ'नेंगी अपने अधिकारें दे बारे च पूरी जानकारी होए ते ओह् अपने अधिकारें दा पूरा दा पूरा सदुपयोग करै। भारत सरकार ने कुड़ियें दी दशा गी सुधारन लेई केईं सारे कार्यक्रम आयोजित कीते दे ऐ ताकि कुड़ियें च भेदभाव नेईं कीता जाई सके, जि'यां के सेव the girl child, Beti Bachao Beti Padhao बगैरा। सरकार अपनी जगह अपना कम्म करा दी ऐ, पर इस च छड़ी सरकार गै बदलाव नेईं आह्नी सकदी ऐ, की जे सारें कोला पैह्लें ते बदलाव साढ़ी सोच च आना चाहिदा ऐ। की जे जिसलै अस कुड़ियें ते मुड़ें गी इक समान नेईं समझगे, उसलै तगर अस अपने देश च बदलाव नेईं आह्नी सकगे। अज्ज कुड़ियां हर क्षेत्र च अपना पूरा योगदान देआ दी ऐ। इस करियै असें अपनी इस परानी सोच गी बदलना ऐ ते कुड़ियें दे कन्नै भेदभाव नेईं करना ऐ, बल्के उं'दी तरक्की च उं'दा मददगार बनना ऐ। आखर च में इ'यै आखना चाह्न्नी आं जे धी गी नेईं समझो भार, जे धी गी नेईं समझो भार, इ'यै ऐ जीन दा आधार, इ'यै ऐ जीन दा आधार। धन्नवाद। धन्नवाद तनु, तुसें बड़ा गै शैल गलाया। नेईं रोको, धियें गी अग्गें जान देओ। नेईं रोको, धियें गी अग्गें जान देओ। नेईं डरो लोकें दे मीह्ने शा। नेईं डरो लोकें दे मीह्ने शा। धियां तां खुशियां दी चाबी ऐ। धियां ते खुशियां दी चाबी ऐ। नेईं समझो उ'नेंगी जीवन दी बर्बादी। नेईं समझो उ'नेंगी जीवन दी बर्बादी। हून में साद्दा दिन्नी आं ज्योति देवी होरें गी कि ओह् सारें गी अपनी कविता सनान ते सारेआं दा हौसला बधान। दिनै दी रोशनी सुपने बनाने च लंघी गेई। दिनै दी रोशनी सुपने बनाने च लंघी गेई। रातीं दी नींदर ञ्याणें गी सोआलने च लंघी गेई। रातीं दी नींदर ञ्याणें गी सोआलने च लंघी गेई। जिस घरा च ओह्दी इज्जत गै नेईं, जिस घरा च ओह्दी इज्जत गै नेईं, सारी उमर उस घरा गी सजाने च लंघी गेई। सभनें शा पैह्लें में हर्ष हुंदा मता-मता धन्नवाद करनी आं, साढ़े प्रोफेसर गंगा शर्मा मैम हुंदा मता-मता धन्नवाद करनी आं, जेकर उ'नें मिगी बोलने दा मौका दित्ता। की आखदे न जमाने दी जनानी कमजोर ऐ? की आखदे न जमाने दी जनानी कमजोर ऐ? तुस भुल्ली निं जाएओ, अज्ज बी ओह्दे गै हत्थें च घरा दी डोर ऐ। तुस भुल्ली निं जाएओ, अज्ज बी ओह्दे गै हत्थें च घरा दी डोर ऐ। में तुसेंगी अपनी कविता सनान लगी आं। में उम्मीद करगी तुस सारें गी मेरी कविता पसंद औग। मेरी कविता दा नांऽ ऐ धी। घरै दी रोशनी होंदी ऐ धी, सारें दी लाडली होंदी ऐ धी। घरै दी रोशनी होंदी ऐ धी, सारें दी लाडली होंदी ऐ धी। सारें दा ख्याल रखदी ऐ धी, फ्ही पता निं की गलांदे घरै च जम्मे निं धी। सारें दी शान बान होंदी ऐ धी, घरै गी स्वर्ग बनाई ओड़दी ऐ धी। दूर होइयै बी कोल होंदी ऐ धी, फ्ही पता निं की गलांदे घरै च जम्मे निं धी। होग निं जे धी, भ्राऊ गी ब'न्नग कौन रक्खड़ी? जेह्ड़ी पुत्तर दी मां, ओह् बी ऐ कुसै दी धी। ओह् धी जि'दे बगैर सृश्टी दा चक्कर गै निं चली सकदा। फ्ही पता निं की गलांदे घरै च जम्मे निं धी। धी उसी एह् फरियाद करदी ऐ अज्ज इक अबला धी, फ्ही पता निं की गलांदे न घरै च जम्मे निं धी। सारें गी बनाने आह्ली धी, सारें गी बनाने आह्ली धी, चेता निं भुल्लेओ, अज्ज बी घरै दी डोर ओह्दे गै हत्थ ऐ। सारें दा मता-मता धन्नवाद। धन्नवाद ज्योति दीदी हुंदा, बड़ा गै शैल कविता बोल्ली। ते धी टब्बरै दी बधांदी ऐ शान, ताइयें देओ धियें गी खु'ल्ला शमान। ओह्दे आने शा गै जीवन चलदा ऐ, ओह्दे आने शा गै जीवन चलदा ऐ, ओह्दे हस्सने कन्नै गै घर दा कम्म फलदा ऐ। हून में साद्दा दिन्नी आं मीनाक्षी होरें गी कि ओह् सारें गी अपनी कविता सनान। नमस्ते, मेरा नाम मीनाक्षी शर्मा ऐ। सभनें शा पैह्लें तुसें सारें गी कंजकें दे ध्याड़े दियां मतियां-मतियां मबारखां। में अज्ज कंजकें दे ध्याड़े पर इक कविता बोलना चाह्न्नी आं, जेह्दा नांऽ ऐ मेरा की कसूर ऐ। में बी जीना चाह्न्नी आं, तेरी आंचल च साह् लैना चाह्न्नी आं, तेरी ममता दी छां च रौह्ना चाह्न्नी आं, तेरी गोदी च सौना चाह्न्नी आं। में बी तेरा अंश आं, फ्ही कि'यां तूं मिगी अपने शा अलग करी सकदी ऐं? तूं ते मेरी मां ऐं, फिर मेरा की कसूर ऐ? मन्नेआ कि तूं खुद नेईं ऐ चाहेआ, होरें दे हत्थें तूं मजबूर ही, पर पर थोह्ड़ी जेही हिम्मत ते करदी, शायद में बी जी सकदी ही। जां फ्ही तूं सोचेआ जे किश हून तक तूं सेहा ऐ, ओह् अग्गें मिगी निं सैह्ना पवै, ते केह् धी होना गै मेरा कसूर ही जे तूं मिगी पराया करना चाहेआ? जे तूं ही नेईं ते कु'न ऐ मेरा मां? की तूं मेरे जज्बातें गी कुचल देना चाह्न्नी ऐं? जीवन देने शा पैह्लें गै मिगी मार देना चाह्न्नी ऐं? की मेरा केह् कसूर ऐ? केह् सिर्फ इक धी होना गै मेरा कसूर ऐ? मिगी बी इस दुनिया च आन देना हा, कुछ करियै खुद गी साबत करन देने दा इक मौका देना हा। में बी जीना चांह्दी ही, मेरा बी, तेरे आंचल च साह् लैना चांह्दी ही, तेरी ममता दी छां च रौह्ना चांह्दी ही, तेरी गोदी च सौना चांह्दी ही। धन्नवाद। धन्नवाद मीनाक्षी। मीनाक्षी ने कविता बड़ी शैल गै बोल्ली। हून में साद्दा दिन्नी आं कोमल होरें गी कि ओह् सारें गी अपनी कविता सनान ते सारें दा मनोबल बधान। नमस्कार, मेरा नांऽ कोमल राजपूत। सारें कोला पैह्लें तुसें सारें गी कंजकें दे ध्याड़े दियां मतियां मतियां मबारखां। में तुसें गी इक कविता सनान लगी आं। एह् कविता पैह्लें हिंदियै च लखोई दी ही, इसी में डोगरी बिच लिखेआ ऐ। कविता दा नांऽ ऐ कुड़ियां। झोला झोला जन्म लैंदियां न कुड़ियां, खुशियां कन्नै लेइयै आंदियां न कुड़ियां। ईश्वर दी सौगात न कुड़ियां, सवेरे दी पैह्ली किरण न कुड़ियां। तारें दी शीतल छां न कुड़ियां, बेह्ड़े च चैह्कदियां चिड़ियां न कुड़ियां। त्याग ते समर्पण सखांदियां न कुड़ियां, नमें-नमें रिश्ते बनांदियां न कुड़ियां। जिस घर जंदियां उस घर लोऽ करदियां न कुड़ियां, बार-बार चेते आंदियां न कुड़ियां। धन्यवाद। धन्नवाद कोमल। हून में साद्दा देनी आं प्रियंका दीदी होरें गी कि ओह् सारें गी अपनी कविता सनान ते सारें दा मनोबल बधान। धियां सारें दे घर नेईं होंदियां, धियां सारें दे घर कुत्थै होंदियां न? जेह्ड़ा घर परमात्मा गी पसंद औंदा, छड़ियां उत्थै होंदियां न। नमस्कार। अज्ज विश्व कंजका ध्याड़े दियां तुसें सारें गी मती-मती मबारखां। ते कंजकें ध्याड़े पर में तुं'दे सामनै इक कविता बोलन जा करनी आं, जेह्दा नांऽ ऐ धियां। प्रियंका, विश्व निं ऐ, विश्व जेह्ड़ा बच्चे, ओह् 11 अक्तूबर गी मनाया जंदा ऐ। अज्ज राश्ट्री ऐ, अज्ज 24 जनवरी ऐ। Sorry ma'am. जिल्लै-जिल्लै जन्म लैंदियां धियां, खुशियां कन्नै आंदियां धियां, परमात्मा दी देन धी, सवेरे दी पैह्ली लोऽ धी। तारें दी ठंडियां छावां धियां, बागें दियां चिड़ियां धियां। त्याग करना सखांदियां धियां, नमें-नमें रिश्ते बनांदियां धियां। जेह्ड़े बी घर जाग, लोऽ लांदियां, फ्ही बी बार-बार चेता औंदियां। धियें दी कीमत उ'नेंगी पुच्छो, जिं'दे कोल नेईं धियां। धन्नवाद। धन्नवाद। अज्ज दा प्रोग्राम इत्थै तगर गै, ते बाकी मैम, जि'नें अपना एक्सपीरियंस शेयर करना ऐ, ओह् करी सकदे न। तानिया ने गाना सनाना हा। तानिया, डोगरी गीत सनाने आस्तै त्यार ऐ? तानिया मेहरा। हां जी, हां जी मैम। हां जी बच्चे, तुस बी अपना गीत शुरू करो। हां जी मैम। कालेआ वे मोरा हो मरी गेइयां गमां दे नाल। कालेआ वे मोरा मरी गेइयां गमां दे नाल। जे अ'ऊं जन्नी आं मक्के दी बाड़ियां, जे अ'ऊं जन्नी आं मक्के दी बाड़ियां, हल मन निं लगदा हल पंजालिया। कालेआ वे मोरा हो मरी गेइयां गवां दे नाल। लेइयै घड़ोलू चढ़नियां ढक्कियां, लेइयै घड़ोलू अ'ऊं चढ़नियां ढक्कियां, थर थर कंबदियां मेरियां बक्खियां। कालेआ वे मोरा हो खु'ल्ली जंदे सिरै दे बाल, कालेआ वे मोरा मरी गेइयां गमां दे नाल। मत्थे दा बिंदलू करदा, मत्थे दा बिंदलू वगदा, अक्खीं चा पानी छम छम वगदा। कालेआ वे मोरा ओ मरी गेइयां गमां दे नाल, कालेआ वे मोरा ओ मरी गेइयां गमां दे नाल। धन्यवाद मैम। बड़ा अच्छा तानिया, बड़ा ही मिट्ठा गाया। मेरे ख्याल च कुछ इक बच्चे होर बी ऐ हे जेह्ड़े बोलना चांह्दे हे, जिंदे च जानवी ने बी आखेआ हा। जानवी, तुस त्यार ओ बोलने आस्तै बच्चे? हां मैम, हां मैम, में निता दीदी होरें गी बोलेआ हा कि में इंट्रोडक्शन देनी ऐ, में यानी कि एह्दा इतिहास दे बारे च सनाना ऐ। ते तन्नू दीदी होरें जि'यां सनाई गै ओड़ेआ इतिहास जेह्ड़ा में कीते दा हा कोई प्रिपेयर। गल्ल निं, तुसें जेह्ड़ा इतिहास अपने तौर पर कट्ठा कीता ऐ, तुसी बी बोली सकदे ओ। जी मैम। नारी गौरव ऐ, अभिमान ऐ, हर घरा दी शान ऐ। नारी ने गै रचना विधान ऐ। हत्थ जोड़ियै ते तैह् दिल कन्नै मेरे पासेआ सारी नारियें गी प्रणाम ऐ। अज्ज में तुसेंगी दस्सङ जे नारी जेह्ड़ा एह् दिवस ऐ, एह् कंजकें दा ध्याड़ा जेह्ड़ा ऐ, एह् कदूं मनाया जंदा ऐ ते की मनाया जंदा ऐ। भारत च हर साल 24 जनवरी गी कंजकें दा ध्याड़ा मनाया जंदा ऐ। इस साल भारत च 14वां राश्ट्री बालिका दिवस, जिसगी अस कंजकें दा ध्याड़ा बी गलाई सकने आं, 2022 च मनाया जा दा ऐ। भारत च पैह्ली बार कंजकें दा ध्याड़ा 24 जनवरी 2008 च मनाया गेआ हा। राश्ट्री बालिका दिवस दी शुरुआत 2008 च महिला ते बाल विकास मंत्रालय थमां कीती गेई ही। हर साल 24 जनवरी गी इक खास वजह करी एह् बालिका दिवस मनाया जंदा ऐ। 24 जनवरी 1966 च भारत दी पैह्ली महिला प्रधानमंत्री दे रूप च इंदिरा गांधी जी होरें शपथ लैती ही। इस करी भारतीय राश्ट्री कांग्रेस पार्टी ने 24 जनवरी गी भारतीय इतिहास, महिला शक्तिकरण गी जागरूक करने ताईं राश्ट्री बालिका दिवस दे रूप च चुनेआ। राश्ट्री बालिका दिवस मनाने दा मुख्य उद्देश्य भारत दी सारी नारियें गी उं'दे अधिकारें बारै जागरूक करना ऐ। इस दिन दा बड़ा म्हत्तव ऐ, की जे इस दिन नारियें गी शिक्षा, रोजगार ते उं'दे स्वास्थ बारै जागरूक कीता जंदा ऐ। दिक्खेआ जा तां पैह्लें कुड़ियें कन्नै बड़ा भेदभाव कीता जंदा हा, यानी उ'नेंगी मुड़ें शा घट्ट म्हत्तव दित्ता जंदा हा ते जन्म शा पैह्लें गै उ'नें मारी दित्ता जंदा हा, जिस कारण कुड़ियें दी संख्या घट्ट होई गेई। दूई बक्खी दिक्खेआ जा ते पैह्लें बाल विवाह पर बी बड़ा जोर दित्ता जंदा हा, जिस कारण देश च कुड़ियें दे प्रति जेह्ड़ा अत्याचार ऐ, ओह् दिन ब दिन बधदा गेआ। ते खीर च में बस इ'यै आखनी आं जे सारी नारियें दा सम्मान करो, उ'नेंगी घट्ट नेईं समझो, ना गै मुड़ें कोला घट्ट समझो ते ना ते इ'यां गै समझो, की जे नारी इक ऐसी शक्ति ऐ जेह्ड़ी नामुमकिन गी बी मुमकिन करी दिंदी ऐ ते अपने लक्ष्य गी हासल करदे होई शमानै गी छूही सकदी ऐ। धन्नवाद। होर कोई बच्चा जां बच्ची जेह्ड़े कोई अपना एक्सपीरियंस शेयर करना चांह्दे होन, ओह् बी बोली सकदे न बच्चे, ओह् बी सामनै आई सकदे न। जि'यां में दिक्खा करनी आं, साढ़े कन्नै मते सारे बच्चे जुड़े दे न। शिल्पा राजपूत। शिल्पा राजपूत, जेकर तुस मेरी आवाज सुना करदे ओ, अपने आप गी अनम्यूट करो। हां जी मैम जी, में टिफन करा करदी आं, 1 मिंट पानी पियै फिर में बोलनी आं। कोई गल्ल निं बच्चे, टिफन करा करदे निं, रुट्टी खा करनी आं दपैह्री आह्ली, इ'यां आखी लैना हा। टिफन कन्नै केह् करा करदे? चलो ठीक ऐ, जिन्ने चिर शिल्पा अपना कम्म मका करदी ऐ, दपैह्री खा दी ऐ, ते इन्ने चिर उर्मिला ने ज्वाइन कीते दा असेंगी, एह् बी बड़ा शैल गांदी ऐ। उर्मिला, तुसी अगर सुना करदे ओ बच्चे, असेंगी कोई शैल देआ डोगरी गीत सनाओ। उर्मिला मैसेज करा करदी ऐ बार-बार कि मैम, मेरे नेटवर्क दी बजह कन्नै लीव होआ करदी ऐ क्लास, लेकिन अगर बच्चे तुसी आई गेदे ओ तां तुस अपना गीत जेह्ड़ा ऐ गुनगुनाई सकदे ओ। उर्मिला, मिगी लगदा, बार-बार आ दी जा दी ऐ, उं'दी शायद नेईं चली पा दी ऐ। इसदे अलावा होर कोई बच्चा? आशा शर्मा, तुस किश आखना चांह्दे ओ? अच्छा, ठीक ऐ, तुस अपना हैंड रेज करो, इ'यां में नांऽ लैगी, फिर तुसें आपे परेशान होई जाना कि हून मी असें बोलना पौना। तुसी अपना जेह्ड़ा हत्थ दा नशान बने दा ऐ, उसी हत्थ लाइयै दस्सी सकदे ओ कि अस बोलना चाह्न्ने आं कुछ बी। जिन्ने चिर शिल्पा खा दी ऐ, इन्ने चिर हर्षा गै अपने विचार जेह्ड़े सामने रक्खै कि ओह् बतौर कुड़ी उसी केह् मसूस होंदा ऐ ते केह् लगदा ऐ, ईश्वर ने उसी कुड़ी बनाइयै शैल कम्म कीता जां माड़ा कम्म कीता? क्या ओह् अपने इस कुड़ी दे रूप च खुश ऐ? हर्षा। जी मैम, ईश्वर ने ते मैम कुड़ियें गी कुड़ी बनाइयै बड़ा चंगा कम्म कीता, पर समाज जेह्ड़ा ऐ, जेह्ड़े साढ़े लोक न, ओह् मैम कुड़ियें गी अजकल, ओह् समाज च मैम ओह् उं'दा जेह्ड़ा अधिकार ऐ ओह् निं दिंदे, उं'दा हक्क निं दिंदे हैन उ'नेंगी। मैम, जि'यां कुछ गलत होंदा ऐ कुड़ी कन्नै कोई बाह्र, जि'यां हून स्कूल जंदियां कुड़ियां, कालेज जंदियां, कोई कुछ गलत बोलदा ऐ कुड़ियें गी, जां कुछ बी गलत होंदा ऐ कुड़ियें कन्नै, ते गलती हमेशा कुड़ियें दी कड्ढी जंदी ऐ। हमेशा गलत मां प्यो, अगर कुड़ी अपने मां प्यो कन्नै गल्ल सनांदी ऐ, तां बी मां प्यो गलत बोलदे न कि हां, तूं, तेरी गलती ऐ, उसी डांटदे न, उसी डरांदे न, कि जिस करियै ओह् कुड़ियां जेह्ड़ियां न, ओह् अपनी गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् शेयर निं करी सकदियां सारें कन्नै। जि'यां कि सारे मां प्यो बोलदे ऐं कि हां, असें आइयै गल्ल सनाओ, सानूं, असें गल्ल सनाओ, पर ओह् डरदे मारे गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् सनाई निं सकदियां हैन घर कि मेरे कन्नै एह् होएआ, मेरे कन्नै एह् होएआ। ते दूई गल्ल जेह्ड़ी ऐ ma'am, good touch, bad touch, ओह् कुड़ियें गी सनाना चाहिदा मां प्यो गी, जेह्ड़े ओह् मां प्यो टाइम पर नेईं सनांदे हैन बच्चें गी। ते होर डर जेह्ड़ा ऐ ओह् समाज दा कि हां, तूं, तेरी गलती ऐ, बाह्र लोक आखङन, कुछ गलत होंदा ऐ, मां प्यो गल्ल गी दबाई ओड़दे न कि तूं चुप्प कर, बस हून निं, हून दोबारा इस गल्ल पर कोई गल्ल निं होग। इ'यां जि'यां अजकल मैम रेप केस होआ दे, नेईं तूं चुप्प कर, कुछ निं बोलना, तूं चुप्प कर, नेईं सनाना कुसै गी, बाह्र बेइज्जती होंदी ऐ। मैम, बेइज्जती बुइज्जती कुछ निं होंदी ऐ। एह् गल्ल मैम, जेह्दी गलती ऐ उसी स'जा लब्भनी चाहिदी ऐ। धन्नवाद, इन्ना ही सनाना। बड़ा ही शैल बोला करनी ऐ और बड़े भावुक होइयै बोला करनी ऐ। और मिगी लगदा जो तेरी आवाज ऐ, इत्थै जेह्ड़ियां बच्चियां नेईं बी अपने विचार सामने रक्खा करदियां न, हर इक कुड़ी दी अंदरूनी आवाज इ'यै ऐ कि ना गै जागत सारे इक्कै नेह् होंदे। साढ़ा मकसद अज्ज सारे जने किट्ठे होइयै जागतें दी भंडी करना नेईं ऐ। साढ़ा मकसद सिर्फ इक जागरूकता फैलाना ऐ कि कुड़ियें गी अपनी अधिकारें दे प्रति सोहगे होना चाहिदा, उं'दे कन्नै पंछान होनी चाहिदी और जागतें गी उ'नेंगी इज्जत मान देना चाहिदा और कुड़ियें गी बी अपने अधिकारें दा नजायज फायदा नेईं लैना चाहिदा। ते इसदे कन्नै गै में दूआ सोआल करङ। साढ़े कन्नै इक बच्ची ने होर ज्वाइन कीता ऐ। बच्चे, तुसी कुछ बोलना चांह्दे ओ, जि'नें हून ज्वाइन कीता? शिल्पा, तुसें रुट्टी खाई लेई ऐ? हां जी, मैम जी। हां जी बच्चे, तुस बी अपने एक्सपीरियंस शेयर कर सकदे ओ। जी मैम। जो बी तुस इस खुशनसीब मौके पर आखना चांह्दे ओ, तुस आखी सकदे ओ। जी मैम। मैम जी, में इस मौके पर इक जेह्ड़े मोटिवेशनल स्पीकर न, में उं'दी गल्ल करना चाह्न्नी आं। मते हारे लोकें मोटिवेशनल स्पीकर सुने दे होने जां वीडियो दिखदे होने, पर मिगी सब तो ज्यादा स्हेई लगदे न मुनिमा मजारी। जि'नें नाम नेईं सुने दा, ओह् नैट्ट उप्पर सर्च करी सकदे न। मुनिमा मजारी जेह्ड़े न, ओह् पाकिस्तान दी लेडी न और उ'नेंगी आयरन लेडी बोलेआ जंदा ऐ। और इस टाइम ओह् व्हील चेयर उप्पर न। उं'दे कन्नै पैह्लें इक इंसिडेंट होएआ हा, जेह्दे कन्नै ओह् चली नेईं सकदे। और मोरओवर, इन्ना ज्यादा, एड्डा बड्डा केस होएआ हा उं'दे कन्नै कि मतलब अज्जकल जि'यां कुड़ियें कन्नै कुछ बी गल्ल होई जा ते ओह् आखदियां, "नेईं, हून अस अपनी जिंदगी च कुछ करी गै निं सकदियां।" ते जदूं मतलब ओह् निक्के हे, कोई 18 साल दे हे ते उं'दा ब्याह् होई गेआ हा। ते ओह्दे 2 साल बाद उं'दा एक्सीडेंट होएआ हा, जेह्दे च उ'नें अपनियां मतलब जेह्ड़े लत्तां न, ओह् खोई चुके हे ते ओह्दे बाद ओह् चली निं सके। ते डाक्टर ने उ'नेंगी बोलेआ ही कि तुसें मां निं बनी सकदे, मतलब। ते इसदे कन्नै गै उ'नें, मतलब, पेंटर बी ऐ हे ओह्। ते जेल्लै ओह् हॉस्पिटल 2-2.5 म्हीने हॉस्पिटल रेह्, ते डाक्टर ने जेल्लै उ'नेंगी सनाया कि तुस चली नेईं सकदे, तुं'दे हत्थ बी इक कम्म नेईं करदा ऐ, ते पर फिर बी उ'नें आखेआ कि कोई गल्ल निं। उ'नें अपने आप गी कमजोर नेईं पौन दित्ता। ते ओह् इक गल्ल तो हमेशा डरदे हे कि जेह्ड़ा मेरा घर आह्ला ऐ, ओह् मिगी छड्डियै नेईं जा। पर जेह्ड़ा घर आह्ला हा, ओह् उसी छड्डियै चली गेआ और डिवोर्स देई बैठा। ते ओह् उ'न्नै ब्याह् करी लेआ होर कुतै। ते फिर जेह्ड़ी लेडी ही, उ'न्नै फिर बी अपने आप गी सम्हालेआ और उसी ब्याह् दियां मतियां मतियां मबारखां दित्तियां कि तूं अपनी जिंदगी च खुश रौह्। ते इसदे कन्नै गै उ'नें बैड उप्पर, मतलब हॉस्पिटल गै इक अपनी पेंटिंग बनाई, जिसदे च बड़े सारे कलर कन्नै उ'नें पेंटिंग बनाई ते अपने जेह्ड़े दुख हे, उस पेंटिंग दे जरिए दस्से। ते मैम जी, ओह् मोटिवेशनल स्पीकर मिगी बड़े ज्यादा स्हेई लगदे न। ते में चाह्न्नी आं, जेह्ड़ी कुड़ी बी अपनी लाइफ च कुतै ना कुतै इ'यां मनदी ऐ कि असें किश निं करी सकदे, जां कुसै मुड़े कोला डरियै, जां कुसै मौके बी अपने आप गी घट्ट समझदी ऐ, ते ओह् जरूर उस वीडियो दी जरूर सुनै। बस मैम जी, इसदे कन्नै गै इक साढ़े कालेज दी गै कुड़ी ऐ, ओह् सैकंड ईयर च ऐ, हां, साढ़े कन्नै गै ओह्, ते ओह् दवाने दे ऐ, दवाने स्कूल दे पढ़े दे ऐ, ते दवाने गै रैंह्दी ऐ ओह् कुड़ी। मैम जी, ओह् तुसें बी सुनी दी होनी, ओह् जेह्ड़ी शिल्पा चाड़क और शिवांशी चाड़क, क्लाइंबर ऐ, स्पोर्ट्स क्लाइंबर, है ना, तुसें सुनी दी ऐ ना? ते उसी, मतलब, जदूं निक्की ही, उसी कैंसर होएआ हा, ते ओह्दी बजह कन्नै ओह् बड़ी ज्यादा बमार होई ही। ते फिर बी उ'न्नै बोलेआ ही कि में स्पोर्ट्स च आना चाह्न्नी आं। उं'दी जेह्ड़ी बड्डी भैन ही, ओह् साढ़े सीनियर न, ते ओह् बी स्पोर्ट्स क्लाइंबर हे, वाल क्लाइंबर, सॉरी, वाल क्लाइंबर हे। ते एल्लै ओह् इन्ने ज्यादा मैडल ऐ ओह्दे कोल, अनगिनत मैडल ऐ। ते ओह् ते, मतलब, बमार हे, उ'न्नै इन्ना कुछ मैडल लेई सके, ते अस की निं करी सकदे? कदें बी कुड़ियां जेह्ड़ियां न, ओह् घट्ट नेईं समझन अपने आप गी। जिन्ना किश मर्जी होई जा ना, अपने ताईं स्टैंड लैना चाहिदा। जो कुछ मर्जी होऐ, अपने ताईं कुछ ना कुछ करो, अपने मां बाप गी जेह्ड़ा ऐ, जरूर एहसास कराओ कि कुड़ियें तू, बेशक्क कुड़ियें, पर जेह्ड़ा किश तू कीता, ओह् मुड़ा बी निं करी सकदा। इन्नी गल्ल में चाह्न्नी आं कि मेरे मां प्यो दे मुंहा निकलै, और बड़ी बार निकले दा बी ऐ। ते तुस सारे बी अपनी लाइफ च कुछ ऐसा करो कि मां बाप गी ऐसा निं लग्गै कि साढ़ा मुड़ा निं ऐ, जां जिं'दे घर भैन भ्राऽ नेईं होऐ ते कुड़ियें गी बोलियै इ'यां नेईं, कुड़ी ऐ साढ़ी। धन्यवाद मैम जी। बड़ा शैल, बड़ा ही शैल शिल्पा। और में मेद करनी आं कि तेरी जेह्ड़े शब्द न, उ'नें बाकी बच्चें गी जेह्ड़ा ऐ, ओह् किश ना किश सिक्खने आस्तै प्रेरित कीता होग और उं'दे मनै च बी उत्सुकता जगाई होग। मते सारे शब्दें चा जेह्ड़ा मिगी शैल शब्द लग्गेआ, ओह् लग्गे न तेरे कि हर इक कुड़ी गी अपने मां प्यो गी एह् फकर मसूस कराना चाहिदा ऐ कि उं'दे घर अगर धी ने जन्म लेआ हा ते ओह् कोई दुख दी घड़ी नेईं ही, उसलै उ'नें बशक्क मसूस होई होग, पर अज्ज उं'दी बदौलत ओह् गर्व दी घड़ी बी उस्सै धी ने गै उ'नेंगी दित्ती ऐ। इस कन्नै गै हून कुछ बच्चें असेंगी होर ज्वाइन कीता ऐ। हून पता निं बच्चे बोलना चांह्दे न जां इ'यां गै ज्वाइन कीता। उर्मिला ने ज्वाइन करी लेदा ऐ। उर्मिला बच्चे, तुस अगर कुछ गुनगुनाना चांह्दे ओ डोगरी च, तुसी अपने आप गी अनम्यूट करियै गुनगुनाई सकदे ओ। नेईं ते अज्ज अस किट्ठे होए दे आं कंजकें दा दिन मनाने दे मौके पर, नेशनल गर्ल चाइल्ड डे। एह्दे पर तुसी अगर कुछ आखना चांह्दे ओ, किश बी आखना चांह्दे ओ, कोई मैसेज देना चांह्दे ओ, जां थुआढ़े कोई बी जेह्ड़े अपने अनुभव न, ओह् सांझे करना चांह्दे ओ, तुसी बेझिझक, बेहिचक होइयै जेह्ड़े न, ओह् दस्सी सकदे ओ। उर्मिला। हां जी, उप्पर नमस्कार। इक गल्ल शेयर करना चाह्न्नी आं कि अजकल ते अग्गें पढ़ाने दा, मतलब, पढ़ाने दा मौका दिंदे, लेकिन पता नेईं ऐ। लेकिन अगर अस दिखचै ते उर्मिला बच्चे, तुं'दी ना आवाज ना बड़ी कटोआ करदी ऐ नेटवर्क दी बजह कन्नै। अगर थोह्ड़ा देहा तुसी अग्गें पिच्छें होइयै बोलने दी कोशिश करो तां में तुसें दस्सङ कि थुआढ़ी आवाज कुत्थै दी साफ आ दी ऐ, ताकि तुसी अपने विचार जेह्ड़े शैल तरीके कन्नै जेह्ड़ा सारें कन्नै जेह्ड़े बंडी सको। मैम, हून आ दी? आ दी ऐ, कटोआ दी ऐ, आ दी ऐ, आ दी ऐ। कि में एह् उपलक्ष्य उप्पर इक गीत सनान लगी आं। कन्नै कोला पैह्लें में गल्ल करना चाह्न्नी आं कि साढ़े J&K ते अस नेईं दिक्खने, लेकिन अस बाह्र जाइयै सनांदे न कि हर इक दूए, त्रिये, चौथे दिन इक कुड़ी दा जां फिर बी जेह्ड़ी बच्ची ओह्दी पटरी उप्पर मिलदी, मतलब रेल दी। लोक केह् करदे कि उ'नेंगी उद्धर छोड़ियै चली जंदे, अडॉप्ट निं करना चांह्दे, अपने सोचदे कि कुड़ी होई जां फिर अस नेईं चाहिदा, नेईं रक्खना, जां फिर कि, और इक दिन अस कुछ लोक कटरा वैष्णो देवी गेदे हे, उं'दे मुंडे हे ते ओह् कुड़ी आस्तै मंगन आस्तै देवी दे दर्शन करने आए हे ते उद्धर कुड़ी जेह्ड़ी ही ओह् रेल दी पटरी उप्पर पेदी ही ते उ'नें केह् कीता ते फिर ओह् दर्शन करियै उसी लेइयै चली गे बापस। ओह् आखदे कि जेह्ड़ी एह् चीज ऐ, एह् सानूं देवी ने दित्ती ऐ कि अस जे किश मंगन आए दे हे ते ओह्, ते हून में इक गीत सना दी आं ते ध्यान कन्नै सुनो। गुड्डियां पटोले, सांभी सांभी रक्खेआं ए गुड्डियां पटोले। तेरे नां तूं रोया ए पीता दे चोले, तेरे नां तूं रोया ए पीता दे चोले। मैं परती होई मां मेरी, मैं परदेसन होई, मैं परदेसन होई मां मेरी, मैं परदेसन होई। ला, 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 ला। माऊ दियां बातां, माऊ दियां बातां सच्ची सस्सू महारानी। बावले दी गल्ल समझेआ सौह्रे महाराज गी। तूं परदेसन होई मेरी, तूं परदेसन होई। सांभी रक्खेआं माए गुड्डियां पटोले, फिर ना तूं रोयां माए पीता दे चोले। तूं परदेसन होई मेरी, तूं परदेसन होई। देस परदेस मेरे बावले दी गलियां, देस परदेस मेरे बावले दी गलियां, बच्चे दी दियां अ'ऊं छोड़ी चलियां। मैं परदेसन माए मेरी, मैं परदेसन होई। धन्नवाद। बड़ा गै शैल, उर्मिला, तुसें बड़ा ही मिट्ठा और बड़ा ही सुरीला गाया ऐ। और एह् हर इक उस कुड़ी दा एह् मनै दी भावना ऐ, जिसलै उसी घरा ओह्दी विदाई जेह्ड़ी ऐ ओह् कीती जंदी ऐ। ते मिगी लगदा उसलै हर कुसै दी कुड़ी दी जिसलै ओह् अरड़ां मारियै रोंदी ऐ, जिसलै ओह्दे मनै दा भाव निकलदे, उस्सै तरीके कन्नै निकलदे न। बड़ियां भावुक होंदियां न कुड़ियां, चिड़ियां। बड़ा गै शैल गाया तुसें। हून एह्दे कन्नै इक बच्ची होर ने ज्वाइन कीते दा असेंगी, श्रुति खन्ना। श्रुति खन्ना, तुस किश अपने विचार सांझे करना चांह्दे ओ जां तुसें इ'यां गै ज्वाइन कीते दा हा? श्रुति खन्ना। ममता ने कुसलै दा हैंड रेज कीते दा ऐ। ममता, तुस कुछ आखना चांह्दे ओ? हां जी, मैम। हां जी बच्चे, बोलो। नमस्ते तुसें सारेआं गी मेरी थमां। इस कंजक दे ध्याड़े उप्पर मतियां-मतियां मबारखां न। अज्ज में तुसें सारें गी इक गल्ल सनाना चांह्दी आं, क्योंकि मैक्सिमम दिक्खेआ जा दा ऐ कि मेरे सामनै बी इक सीन होआ हा। ओह् सीन होआ हा कि इक लेडी ही ते ओह्, मतलब, जिसलै ओह् ब्होइयै आई ऐ अपने सौह्रे घर आई ऐ ते स्टार्टिंग च ते ओह् ठीक गै रेही, पर आस्ता-आस्ता ओह्दा जेह्ड़ा हा सौह्रे आह्ली तरफा जेह्ड़ा ओह्दा बिहेवियर ऐ ओह् बड़ा रूड होई गेआ। मतलब, बिल्कुल शैल निं ही ऐ उसी। इक है ते आखदे ना, जेह्ड़ी इक जनानी होंदी ओह् घर दी लक्ष्मी होंदी ऐ, पर ओह् लक्ष्मी निं ही ऐ, उसी इक नौकरानी दा दर्जा देई ओड़ेआ गेआ। सारे कम्म ओह्दे कोलू कराने, हर चीज ओह्दे कोलू करानी। बट एह् ऐ कि कुड़ियें दी इन्ना बी ज्यादा बर्दाश्त निं करना चाहिदा, उ'नें स्ट्रांग होना चाहिदा। उ'नें हमेशा एह् ऐ कि जित्थै तुसेंगी लगदा ऐ कि एह् गलत ऐ, ते उत्थै गलत ऐ, उत्थै खड़ोना चाहिदा कि नेईं, एह् चीज गलत ऐ। ते जि'नें बी कुड़ियां जेह्ड़ियां बी चुप्प रैंह्दियां न, जां जो बी, मतलब, सब कुछ चीजां बर्दाश्त करदियां, बर्दाश्त ते कुछ हद्द तक ठीक होंदा ऐ, बर्दाश्त करना चाहिदा, बट कुछ हद्द तक नेईं ठीक होंदा। बस तुसें एह् करना ऐ, मेरे थमां इ'यै मैसेज ऐ तुसें सारेआं गी कि जित्थै गलत हो दा ऐ, उत्थै एक्शन करो, ते जो तुहानू ठीक लगदा ऐ, ओह् ठीक ही समझो। ते, मतलब, सारेआं गी इ'यै मैसेज देआ दी आं तुसें गी। Thank you, ma'am. ममता ने बड़ा शैल सनेहा दित्ता सारें गी, लेकिन में ममता दे सनेह च इक गल्ल होर बाद्धी जेह्ड़ी जोड़ना चाह्ङ कि जुल्म करना जिन्ना बड्डा पाप ऐ, ते जुल्म सैह्न करना ओह्दे कोला बी बड्डा पाप ऐ। एह् गल्ल म्हेशा चेता रक्खेओ। पानी सिरे परा निं लंघन देना, बर्दाश्त करना, पर उन्ना गै बर्दाश्त करना कि कोई भलेआं गै खाई निं ओड़ै। उन्ने बी निं कौड़े होई जाना कि कोई निंगली ओड़ै, तुसेंगी बाह्र सुट्टी ओड़ै, थुक्की ओड़ै, ते कोई इन्ने बी निं मिट्ठे बनी जाना कि तुसेंगी भलेआं गै कोई निंगली ओड़ै। तुसेंगी इक बैलेंस जिंदगी, इक स्हेई तरीके कन्नै जीना आनी चाहिदी ऐ। गलत गी गलत आखो, स्हेई गी स्हेई आखो। हर कुसै गी मौका देओ सुधरने दा, जेह्ड़ा कोई सुधरना चांह्दा ऐ, पर इन्ना बी मौका निं देओ कि ओह् एह्दी अपनी जेह्ड़ी ऐ आदत गै बनाई लै कि कोई तुसेंगी दो चपेड़ां मारै, माफी मंगै, तुस आखो, "हां, ठीक ऐ, माफ कीता।" ओह् तुं'दे कन्नै वादा करै कि अगली बारी ओह् सुधरी जाग, तुसेंगी पूरा सुधरने दा मौका देग, तुस ओह्दे पर यकीन करो और परतियै चली पवो। फिर अगले ध्याड़ी ओह् तुसेंगी फिर दो चपेड़ां मारै, फिर आखै, "माफी देई ओड़, में सुधरी जागा।" तुस उसी परतियै मौका देओ, परतियै अग्गें टुरी पवो। इस करियै ओह् चपेड़ां जेह्ड़ियां न, ओह् किन्ने बारी खानियां? तुसें ओह् मौके कुसै गी किन्ने बारी देने? चपेड़ें दा मतलब एह् निं ऐ कि जिसलै तुस ब्होइयै कुतै जा करदे ओ, तुस चपेड़ां खा करदे ओ। इत्थै चपेड़ां इक प्रतीक न। चपेड़ां प्रतीक न कि अगर थुआढ़े कन्नै घरै च बी किश गलत होआ करदा ऐ, जां समाज च बी किश गलत होआ करदा ऐ, बाह्र बी किश गलत होआ करदा ऐ, थुआढ़ी अवाज तुसें चुक्कनी ऐ। थुआढ़ी अवाज चुक्कने आस्तै कुसै दूए ने निं आना, तुं'दी अवाज तुसें गी गै चुक्कना पौनी ऐ। ते एह्दा फैसला बी तुसें गी गै करना पौना ऐ। क्या तुसी दो चपेड़ां खाने दे बाद दो चपेड़ां होर खाने आस्तै बलगा करदे ओ, जां हत्थ रोका करदे ओ कि अगली बारी ओह् थुआढ़े पर जेह्ड़ियां दो चपेड़ां पवा करदियां न, ओह् दूए पर कुसै पर हत्थ निं चुक्की सकै, दूए गी ओह् दो चपेड़ां मारने कोला पैह्लें उसी सोचना पवै। जि'यां तुस बच्चे बच्चियां जिसलै बस्सें दा सफर करियै कालेज च पुजदे ओ, जिसलै तुसी अपने अग्गें पिच्छें म्हौल च जंदे ओ, जिसलै तुसी ब्याह् च जंदे ओ, केईं जागतें आसेआ बक्खरे बक्खरे इस तरीके कन्नै थुआढ़े पर तंज बी कस्से जंदे न, गलत जेह्ड़े बर्दाश्त नेईं होंदे। केईं कुड़ियां ते कुड़ियां बी एह्दे च जेह्ड़ियां घट्ट निं ऐ कि कुड़ियां बी ऐसी जानी बुज्झियै हरकतां करदियां न कि जागतें गी बी मौका थ्होई जंदा उ'नेंगी ज्यादा बकवास करने दा। पर कुड़ियें गी बी एह् दिक्खना पौना ऐ कि असेंगी कुत्थै जेह्ड़ा ऐ रुकावट लानी ऐ, ओह् क्षमता तुसेंगी अपने अंदर बी पैदा करना पौनी ऐ। ते में इस प्रोग्राम दे माध्यम कन्नै, थुआढ़े माध्यम कन्नै तुसें बी कल्लै गी परवरिश करनी ऐ, थुआढ़ी बी परवरिश होआ करदी ऐ, तुसी बी घरै दे वातावरण च पला करदे ओ। इ'यै सनेहा देना चाह्ङ कि मां प्यो कुड़ी जागत गी दोनें गी इ'यै समझाइयै पालन कि इज्जत देना सिक्खो, इज्जत करना सिक्खो। कुड़ियें गी सिर्फ इ'यां निं पालन कि तुसें गी बर्दाश्त करना ते बगान्नै जाना ऐ, क्योंकि बगान्नै ते जागतें बी जाना होंदा ऐ, छड़ियें कुड़ियें नेईं जाना होंदा। जे कुड़ी ब्होइयै ओह् जंदी ऐ सौह्रै, ते जागत बी ते ब्होइयै सौह्रै औंदा ऐ। रौंह्दा बशक्क नेईं ऐ, जुआई बनियै उसी इक जुआई दा ताज थ्होई जंदा ऐ, लेकिन आंदा ते ओह् बी सौह्रै गै ना। इस करियै जेकर कुड़ी ने बगान्नै जाना ऐ, अगर उसी एह् समझाया जा दा ऐ, ते जागतै गी बी समझाओ कि कुड़ी ने बगान्नै जाइयै, अज्ज थुआढ़ी आह्ली ने अगर बगान्नै जाना, ओह् कुसै बगानी ने थुआढ़े बी औना ऐ, उसी कि'यां रक्खना ऐ, ओह्दा इज्जत मान कि'यां करना ऐ। जेकर ओह् बाह्र समाज च जंदा ऐ, कालेज च पढ़दा ऐ, स्कूल च पढ़दा ऐ, जां अस जेह्ड़ा समाज च ओह् अगर जेह्दे कन्नै बी ओह् निभदा ऐ जाइयै, उत्थै उसी कि'यां इज्जत मान देना ऐ, एह् तुसें गी कुड़ियें दे कन्नै कन्नै जागतें गी बी समझाना पौग। जिसलै तुसी जागतें गी गै कुड़ियें दी इज्जत लेई खडेरी ओड़गे कि उं'दी, कुसै दी कुड़ी दी इज्जत पर कोई हत्थ निं पा, ते मी निं लग्गा कोई कुसै दा, जि'यां बच्चियां अज्ज इस प्लेटफार्म दे माध्यम राहें, वर्चुअल इस समारोह राहें जेह्ड़ा दस्सेआ कि रेप होआ करदे न, कुसै दा बी बच्चे बच्ची दा जेह्ड़ा ऐ इस तरीके कन्नै रेप होग। क्योंकि अगर इज्जत गी बचाने आह्ला खडेरी दित्ता जाग ते फिर कोई उस इज्जत पर हत्थ जेह्ड़ा ऐ नेईं पाग, जिन्ने तकर मिगी लगदा ऐ। एह्दे कन्नै गै में अपने विचारें गी विराम दिंदे होई ते सारें बच्चें दा इक बारी परतियै शुक्रिया अदा करदे होई मता समें नेईं लैंग ते मुबारकबाद देंग परतियै इस मुबारक ध्याड़े दियां जे उ'नें इस कंजकें दे दिन गी मनाने च, इसी इक सफल बनाने च अपना इक पूरा 1 घैंटे दा योगदान देइयै इसी सफल बनाया। बच्चें दियां बाकी बाकी क्लासिस बी हैन इसलै ऑनलाइन मोड पर जेह्ड़ियां चला करदियां न। मता समां नेईं लांदे होई सारें बच्चें गी इक बारी परतियै मुबारकबाद देंग ते इ'यै गल्ल आखङ जंदे जंदे जे अपने घरें च अग्गें पिच्छें सारे गै ध्यान देओ और सारें कोलों पैह्लें जेह्ड़ी गाली गलोच कीती जंदी ऐ, तुसी उसी रोकियै दस्सो। जिसलै उस गाली गलोच गी तुसें रोकी ओड़ेआ, ओह् पैह्ला कदम होना जेह्ड़ा तुसें अपने आस्तै चुक्केआ। बाकी गल्लां बड़ी दूर दियां न। पैह्लें अपने भ्राऽ, अपने मां प्यो, अपने रिश्तेदार, ताए, चाचे, जेह्ड़े बी, जिंदे कन्नै बी तुस इक परिवार कन्नै जुड़े दा, तुस इक हिस्सा ओ, तुस इकल्ले नेईं ओ। जिसलै बी उं'दे मुंहा जिसलै ओह् गल्ल करदे न, मां भैन दियां गालियां निकलदियां न, उ'नें मां भैन दी गालियें पर इक बारी तुस लगाम लाइयै दिक्खो। जिसलै ओह्ड़ी लगाम तुसें लाई ओड़ी, मिगी लगदा तुसें पैह्ला कदम जेह्ड़ा ऐ अपने आस्तै चुक्की लेआ। एह्दे कन्नै गै में अपने विचारें गी विराम दिंदे होई तुं'दे सारें कोला विदा लैन लगी आं ते तुसें सारें गी परतियै कंजकें दे ध्याड़े दियां मतियां मतियां मुबारखां दिंदे होई विदा लैन्नी आं। शुक्रिया बच्चे। शुक्रिया ma'am. Thank U. Thank you ma'am. शुक्रिया मैम। Thank U. मेद ऐ तुसें सारें।